बोलती सच्चे दरबार की। चलिए भैया आई कहल बा कि हमने के हिंदू धर्म में सर्वप्रथम कौन वैसे पूजा पाठ होला। कोई में सबसे पहले गणेश भगवान की स्तुति वंदना होला। इहे हमरा तेरे भक्त बाबा गणेश के दरबार में गईले कहले कि बाबा रौरा मंगल के दाता हई बुद्धि के विधाता हई। जे भी भक्त रौरा के बोलावे ला रौरा क्षण में आ जाइले। यही से भक्त बाबा से कहला एक ही दंत करिवर बदन गौरी तने गणेश गुरु वरण के पार न पावे शारद से समहे लंबोदर गजमुख गजानन मूस के सवारी कि जय जय है रिद्धि सिद्धि के दाता कि जय जय सुकर धारी बार बार सिर नाई के दाता कि रजपद तोहरो मनाई नैया विजय जी के डगमग डोले खेई के पार भक्त कहले कि बाबा सुनले बानी कि जल रौरा जाना जगह पर ना आइले ओइजा कोनो मंगल कामना होला। यही से भक्त कहल कैसे कि धनी धनी माई गौरा के भक्त कहले कि बाबा हम तो रौरा से बड़हन देवता ओकरा के बुझत है जे रौरा के पैदा कइले बा। यही से भक्त कहले कि धनी धनी माई गौरा के अब पैदा कइले बानी रौरा के धनी धनी माई गौरा के पैदा कइले बानी रौरा के माई गौरा के पैदा कइले बानी रौरा के के बाबा सुन ले बानी की राउर हाथी के मुंह मानुष के तनह। यही से भक्त कहले के बाबा हाथिया के मुंह पर मानुष के तनवा पियर रंग धोती सो तोहरो बाला भक्त कहले कि बाबा समय के अभाव बा तनी तनी ऐसा में बोलावे के बस सारा देवता के। यही से भक्त कहले हाथिया के मुंह पर मानुष के तनवा पियर रंग धोती सो तोहरो
भक्त कहले कि बाबा तो लड्डू भोगला के दौरा के भक्त कहले कि बाबा सुनले मानी के लड्डू और प्रिय हो लड्डू पर रौरा बड़ी खुश रहिले एही से कहले लड्डू भोगला के दौरा के रौरा प्रेम से बोल दे गणेश भगवान की चलिए ही तेरे